भक्ति भाव करी है, आपका शरीर ने राम का नाम में लगायो है। हाँ, हाँ। प्रथम बात तो बांकी आ है कि बांका पुण्य अच्छा करेड़ा पहले का जन्म का, जणा बाने ओ मानखो तन मिल्यो, बाने भगवान रो नाम लेबा ने बांकी बिरत्यां सुधरी। नंबर दूसरी बात, कुछ कोशिश आप भी करी, क्योंकि कृपा चार प्रकार की कृपा बताई है। पहली कृपा ईश्वर कृपा। हाँ, हाँ। मानुष तन दियो। अच्छा। माता पिता कृपा। हाँ। पालन पोषण करियो, बड़ो करियो। सतगुरु कृपा। हाँ। बिण हुए जसी संस्कार बतायो के नान्या शुभ कर्म करणो, चोखो बैठणो उठणो, चोखो बोलणो चालणो। अरे। तीन कृपा हुई। चौथी कृपा अपने आप की। अगर अपने आप आपां कुछ कोशिश नहीं करां, क्यूं ही कोनी भाई। हाँ। तो रावल माल जी, रूपादे जी। हाँ, हाँ। कुछ कोशिश करी। अरे। तो रावल माल जी। हाँ। भगत बणगा, जमा जागरणा देवे लगा। अब कांई है कि 12 महीना में हाँ। 4-4 महीना की तीन मौसमां है। अच्छा, मौसमां। हाँ। मतलब 4 महीना तो सियाळा का आवे। अरे, अरे। 4 महीना गर्मी का आवे, 4 महीना बरसात का आवे। आवे। अर बरसात बिना पिरजा दुखी हो जाया करे कि वो अनाज भी पैदा कोनी हुवे। या। बरसात कोनी हुई जणा दिल्ली को बादशाह कियो, भाई बरसात क्यों कोनी हुई? हाँ। कियो साहब, म्हाने तो कांई ठा। अरे तो के पंचांग वाला बैठा है। हाँ। ए केवे न के भला फलाणी टेम चंद्र ग्रहण है, सूरज ग्रहण है। हाँ। ए कां वास्ता ना आगली को ठा पड़े। ए अने वो पकड़े रूरा। हाँ। हाँ। बन लेगा, कियो बादशाह साहब बुलावे। हाँ। हाँ तो चालो, कांई बात है के? अरे। यार कियो बोलो, कियो बरसात कद आई, थांकाला बेद पानड़ा खोल है। हाँ, खोलांगी, मोली खोलांगी। हाँ। हाँ। बे टेवा मिला मिलूर। कियो बस आई, 4-5 दिन में आई है बरसात अब। ए, होगी रवाना। कियो बरसात होगी, 4-5 दिन में आ जासी। हाँ। तो तू जल्दी मत करे। हाँ। तू बैठो रहे। हाँ, नाले दो लटे। 4-5 दिन तू अठे ही रहे। ए, खाणू का। वो बिरामण कियो, आ कोई बात हुवे कि? कियो थारे काम कांई है? हाँ। तन भेंट पूजा मिल जी चोखी। या। अरे बिरामण देवता मन में विचार करो, कोई बात कोनी भाई। या। बैठ जाओ। ए बैठो। 5-4 दिन होया, वेद में भी लिख्योड़ी, पंचांग में लिख्योड़ी, लेकिन सजनो हुई कोनी तो। ए फेल होगी बा। क्यों कोनी हुई? हाँ। के एक जगह कियो है कि मैं वेद में हूँ। हाँ। वेद म्हार में है। है। वेद में दरसे साईं। साईं। अरे मैं कांई करतो ही कांई कर दियो, आ वेद में ही नहीं। नहीं। भगवान केवे है, मैं जको कार्य करूं, बे बात थोड़ी लिखी। जाओ। अचानक मैं कांई कर दो, कांई करूं। अरे, अरे। तो बी टेम रावल माल जी रो शुभ दिन अर शुभ महीनो, बांको कार्य लिख्योड़ो हो बी दिन। अरे, अरे। जो सब पंडा पुजारी फेल होगा। ए, वाह, वाह। अरे बे जकां का कोल निकलिया, हाँ। जके की समा निकली। अरे। हाँ, वो जको ध्यान दे लीजिए भाई, सेटिंग कर दी पूरी है। बे कांई करियो, बाने बंद कर दिया के भाई थे झूठा हो। ए जेल में पड़ो थे। थे झूठी पब्लिक ने गुमराह करो। ए माथो कर दियो लोगां को खराब थे। जीवां ने सताओ कियो। या। अब बे कांई भगवान का भजन करोड़ा। हाँ, दुख पाया। अरे कोई कांई पंचांग देख र आपको काम चलावा, चलावे ही है सब। हाँ। कोई कियां ही चलावे, कोई कियां ही चलावे, बे पाया दुख। ए बच्चा दुख पाया जी। दुख पाया, बे भगवान ने अरदास करी के हे भगवान, म्हाको कांई कोई कुदाणू आयो है जो कब के दुख पाएगा, म्हे जेल में पड़गा। या। कोई सतबुद्धि दे बाबा, पाछो काढ म्हाने। ए काढो बारे। जरा कांई करियो, एक बूढ़ो पंडित है। अच्छा, बूढ़ो। बीके सतबुद्धि बैठी। बैठी दिमाग में। अरे कियो मर्दड़ा? हाँ, हाँ। आपां काल छूट जावां। अरे। कियो काल छूट जावां, कियो तो सपनो आयो की? हाँ। के मन सपनो ही आयगो समझो ले। या। पण थोड़ोक थे सहयोग करसो जणा होसी। हाँ, म्हारा वाणी बोलणी है थने काल। क्यों? क्यों वो बादशाह तो सदा पूछे। हाँ। भाई कोई बरसात बरसा वाळो हुवे। हाँ। तो ल्याओ। ए ल्याओ गढ़ में। अरे क्यों पूछे ही है। हाँ, हाँ। पण थारे कने है की? क्यों म्हारे कने है, कह दियो न तने। हाँ, वेचता गली में बिकी। पण थे म्हारे वाणी बोलजो। अरे। क्यों कुण है? क्यों वो मेवानगर को रावळ माल। ए माल जी। अरे तो क्यों वो तो मेवानगर को रावळ माल है, वो तो आदमी है आपणे जस्यो। हाँ। बीं कने बरसात कठे? क्यों चुप रहे। हाँ। अत्ती बात भी मत कह दीजे। हाँ। अबार तो कह दी है। अरे। काले सुबह बादशाह पूछे, साइलेंट रीजे। हाँ। ज्यों ही वो 9:15 बजे तख्त पर बैठो। अरे। क्यों रे मर्दड़ो, थे दुखी पास्यो कि या कोई बरसात बरसा वाळो है की संसार में? हाँ। अरे सांचो पंडो पुजारी कोई कोनी। अरे, अरे। वो बूढ़ो पंडित कियो। हाँ। क्यों म्हां फोड़ो लिख्यो होता दिन को। अरे। तो अबे। हाँ। क्यों अब म्हाके बैठ गई समझ में। ए बाबा। बरसात ने कुण बांध बली है? हाँ। बरसात कुण कने है? अरे। बरसात ने कुण बरसावे? बाबा। अरे कत्ती देर में बरसावे? या। वो म्हाने ठा है। बाबा। तो ल्याओ। तो क्यों ल्यो लिखो परवानो। हाँ। काई नाम सूं? अरे। क्यों मेवानगर रावळ माल जी का नाम से। वाह, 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 वाह। कित्ता टेम लागी? ए। गवर्नर का साइन ही हुया है। या। तो काई रावळ माल जी दिल्ली पूगे है। हाँ। अर काई देखा बातां। या। पाट धर नर बैठा माल जी, हे जी, जी, जी। हरे रामा, पाट तरपी ने बैठा रावळ माल जी, हे जी जो, आहा। ओहो। पैदा गुरु ने याद करे। या। पेली पेली पत तू राखी म्हारा बाबा रे, हे जी, जी, जी। यो भाई। ए हे, बहुत अच्छे, बहुत अच्छे। पेला गुरु ने यादी करे वो, पेली पेली पति तू तो राखी म्हारा साहिबा। साहिबा। ए जी। या। बने रहो। वाह भाई। या। ए थोड़ी राख्या बाबा आयो रे सरे वो, ए महिमा घणी, ए माल जी के मेले रे, हे जी, जी, जी। सतगुरु दीन दयाल की जय हो। वो रावळ माल। हाँ। परवानो पढ़्यो। अरे। बाबा को लियो आदेश। हाँ। और दिल्ली पूग्यो। ए, दिल्ली। हाँ। हाँ। विश्वास एक यान की वस्तु है। हाँ। विश्वास पर जो तुल जावे, अरे। विश्वास कदी नाशवान नहीं हुए है। जाओ। पण विश्वास की कलयुग में थोड़ो दोरो हुए। हाँ, डबल। क्यों विश्वास ने हाँ। खत्म कर दियो। ए, वाह, वाह। क्योंकि आपको गुजारो चलाबा की खातर हाँ। दूसरा पर लोग घात करे लागा। ई वास्ते विश्वास होणो मुश्किल हो गो। या। रावळ माल जी ने आपका इष्ट पर भरोसो। अरे। दिल्ली पूग्या, हाजिर हुया, साथ में बीणू। या। यानी वो चौतारो, कंदूरो। बाबा। शंख पगलिया की जोड़ी माला। हाँ। झूलणा में। या। बीका अणगार देख्या। अरे। रहण सहण देखी। अरे, अरे। बादशाह मन में विचार करियो। हाँ। अरे मर्दा। अरे। ओ तो इयां लागे कोई जणी मैं बादशाह हूँ, हाँ। तो ओ ही कोई नगरी को राजा बादशाह लागे जियां। हाँ। वो कियो टेढ़ी पाग बांध मेली है भगवा कलर की। अरे, अरे। और भगवा चोळो पहर राख्यो है। वाह, वाह, वाह। और संत बण राख्यो है। या। कियो रावळ माल जी, आ ई तो बात है बादशाह साहब। हाँ। ओ मेवा नगर को राजा है। हाँ। थे दिल्ली का राजा हो जी। या। तो मेवा नगर को राजा है, मेह की कमी ई कन कठे पड़ी है कियो। या। अबार मिनटां में बरसा देई। ए बात हुआ दी ओ बात। लेकिन एक बात है। हाँ। ओ नट्टा नट्टी करेलो। या। थे मानज्यो मत। ए बाबा। नमन काई पड़ जाओ। ए बाबा। के झूठी बात मत करे। या। इने बरसाणो पड़ी। बाबा। अब बादशाह के काई नाव? हाँ। कियो नाव रावळ माल, कियो गांव किस्यो? कियो मेवा नगर। अच्छा। कियो बात तो सही है। या। तो कियो जमू जागरण? कियो झूठी बात, जमू जागरण बाद में की बात है। या। थारो गांव मेवा नगर है। हाँ। तो मेह क्यों कोनी बरसावे तू अठे दिल्ली में? ए बाबा। ओ चौमासो यही निकाली की। या भूखा मारी की माने। बादशाह साहब इतनी बात बोली। या। रावळ माल जी कियो तो मैं तो भी मेवा नगर को धणी थोड़ो ही हूँ, इंद्रा जाना को। मारे तो गांव को नाम मेवा नगर है। ए विलेज को। अब वो कोई चुगली करी के बादशाह ने किल्या जको इज्जत किल्या। बांके बात नेड़ी कोन जाई की। या। रावळ माल जी वाली तो। वो तो एक ही नरनो ही पड़गो। हाँ। कियो तू बरसात बरसावे जकी बात कर, जल्दी कर। वाह, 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 वाह। पिरजा दुखी है। या। रावळ माल जी सोच्यो। हाँ। आपां करां काई? या। चलो, आपणे ओ आखिरी को जागरण उठो लाग्यो मन तो कियो। वाह, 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 वाह। क्यों ए आपणे आसपास का सभी ए भी पंडा पुजारी ब्राह्मण है, जका भी जेल में पड़िया है। या, या। और ओ आपणे जेल में घाली। ए बाबा। ओ बंद करी। या। तो रावळ माल आपणा इष्ट भगवान है, आपणा अलख साहिब है। ए बाबा। जका को एक वो अठे दिल्ली में जागरण तो दे दियो, कोई दिखी जाएगी। या। अगर बातड़ी राखे जा तो वो ही राखे। तो रावळ माल जी, हाँ। बादशाह साहब ने कियो तो ल्यो एक काम करो। अरे। पक्की फाइनल तो कोनी है। हाँ। भाई बरसात बरस ही जावे। बाबा। थोड़ो इको ध्यान दो। लेकिन एक बाजोट मंगाओ। हाँ। और मिश्री, छुआरा, हाँ। पंचमेवा, अरे। राती दोली का टुकड़ा, हाँ, कलाकंद। घिरत, हाँ। ए मंगाओ कियो बाबा रो पाठ मांडू। हाँ, नाळेर, अगरबत्ती, सगळा ल्याओ। नौ कूट को पाठ चेप्यो सीधो ही। या। वो नौ कूट को पाठ क्यों मांड्यो? हाँ। वो ई वास्ते मांड्यो कि भाई आपां तो अब स्थायी होगा अठे ही। या। अब वो, हाँ, वो लास्ट को पाठ है, प्रसाद खाई। हाँ। अबरिया खुशियां मनाई गई। अरे, अरे। तो पाठ तरफ ने बैठ्या मालजी पैदा गुरु ने याद करे। अरे, अरे। पैदा गुरु आपणे जो बणायो भगवान तो पैदा गुरु ही है। वाह, वाह। पहली पहली पत राखी मारा साहिबा, अब थोड़ी सी राखी और सरे। ए बाबा, अगर मारी भगवान की लाज राखे, हाँ। तो अठे आज आ बातड़ी राख दे, मैं गलत फसगो कियो। किया। हाँ, उत्तर खंडा सूं उठी बादली हे जी जी, आहा। हरे रामा, उत्तर खंडा से उठी रे बादली, ओ जी जियो। आहा। ओ बाबा जळ विस्तार करियो, मूसळधारा बाबो इंदर बोल रियो, ए जी जी जी, आहा। ए हे, बाबा जळ विस्तार करियो रे, मूसळधार बाबा इंदर बोल रियो, ए जी जियो। आहा। गुरु दीन दयाल की। ज्यूं ही बीणा पर हाथ रख्यो है। ए बाबा। घी खेयो जोत आई। आई। बाबो प्रगट हुयो। वाह, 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 वाह। अर बीको तो चौकड़ियो आगे मंडेड़ो। या। राम जी राजी हो बी पर। वाह, वाह। के भाई इकी भक्ति होगी कलयुग में। हाँ, हाँ। और अब कलयुग में पाप ही पाप हुसी जे तो आपां भगत ने आपणे बुला ल्यो। ए, बुलाओ, ठीक है। के एक छोटी क बादली उठी। अच्छा। वो म्हारो साथी देख कर कियो, देखो जोत आता ही बादली उठ गई है। उठ गई होगी है काली। हाँ, उत्तरखंडा से उठी बादली, बा बादळ विस्तार कर्यो। अरे, अरे। मूसळधारा इंद्र ओल रो, उरमा के महलां नीर अड़्यो। के झिरमिर, झिरमिर, झिरमिर बरसात तेज हुवा लागी है। हुई, हुई। नंदी नाला चालबा लाग्या है। वाह, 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 वाह। बादशाह साहब ने कियो, जचे तो बरसा लीजियो। हाँ, कमी कोनी है बात। हाँ। बादशाह कियो, मानगो। हाँ। अरे बीरा, थां कन इयान को सगस हो, हाँ। तो पहली लिया था। हाँ, दुख आता पावा थे। कियो जी ओ तो लिख्योड़ो हो, लेकिन अब तो बादशाह साहब आगे तो ध्यान राखज्यो। अरे, अरे। अगर पहली बात तो हुवे ही कोनी। हाँ। अगर मोड़ा हो जावे ना बरसात, इने बुला लीज्यो। हाँ, एड्रेस लिख लो इको। और इने अठूं रवाना करो ने, हाँ। तो पाछो जितार भेजज्यो के जे बरसात लेट नहीं होणी। या टाइम पर आनी है तने। अब रावल माल जी मांय बैठा। अरे, अरे। बाने काई पतो भाई बरसात ज्यादा है, कमती है। या। बादशाह साहब कियो रे बरसात ने ढाब। ए ढाब, स्टॉप करी, स्टॉप। बरसात बहुत ज्यादा होगी है रावल माल। ए डूबा लागा मकान। मने ध्यान है तू मेवां को राजा है। हाँ। रावल माल जी कियो, नहीं जी, मैं मेवां को राजा कोनी। कोनी। अर कोई आयगी वेली तुकां हूँ। हाँ। कियो देख, ए बातां तो छोड़। या। अर तू बरसात ढाब जल्दी। ए बाबा, मिनख डूबे। रावल माल जी ने बो ही बाबो पाछी सुधी बुद्धि दी। अरे। अरे रावल माल। हाँ। अगर भगवान की आराधना गाबा से, अगर इकी भक्ति करबा से आ बरसात आई है, अरे। तो पाट सामट देस्यां, जोत के छांट दे देस्यां। अरे। के बीणा ने बंद करियो है। अरे। पाट सामटो, जोत के छांट दी है। या। पाछी बरसात तो जाणी टोटक्यो ही हुई है। वाह, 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 वाह। एकदम सु झाम लागी बरसात के। ए निकले ही तावड़ी। कियो काई बादशाह साहब? हाँ। कियो मानगा, थे फ्री हो अबे। हाँ, थे जा सको। ओ रावल माल जाणे अर मैं जाणूं अबे। या। के तो टेम पर बरसात आई जावे। हाँ। नहीं मैं लिया स्यूं क्यों ही नहीं। या। बे पाछा रावल माल जी बठे पूग्या आपके थान मुकान। या। रूपंदे जी कियो, बोळा मोड़ा आया। ए बाबा। गया तो एक दिन तक। हाँ। कियो रूपंदे जी, फेर भी ठीक है। हाँ, आग्यो जको भला में। अरे। हाँ, नहीं तो समाचार आता म्हारा। ए रूपंदे जी, जागरण कोनी हो। हाँ, हाँ। कोई सांवरियो सेठ ही बात राखी। अरे, अरे। थोड़ी कोलम। ओ बढ़्यो थारो धर्म, बढ़ी रे थारी महिमा। ए बढ़्यो थारो धर्म, बढ़ी थारी महिमा। ओ बढ़्यो थारो धर्म, बढ़ी रे थारी महिमा। ओ चन्नड़ पाती मंडाया चौकोर, कलश थरप थारो जमू जगावां। वाह भाई, वाह, ये बात काटोगी। या। वाह भाई। हे पूजा चढ़ावां अलख जी के मोड़, महिमा घणी रे माल जी के मेले। मेला में मिलसी संत किरोड़। किरोड़। भाईड़ा का मेला भव सुई ओ भरिया। बोल सनातन धर्म की। अब केवे रावलमाल जी। हाँ, हाँ। कोई तिथ बार नहीं देख्यो है। अरे। रूपांदे जी, आपणा गुरु महाराज ने बुलाओ आज ही। ए, बुलाओ उगम सिंह जी ने। हाँ। रूपांदे जी कियो, हाँ तो बढ़िया बात है, कोई जमऊ जागरण करो के कियो जल्दी आज ही। आज ही जगावां। बढ़ियो धर्म बड़ी महिमा। महिमा। चनण पाट मंडाया चौकोर। चौकोर। आपरे घर में बाई पूजा आराधना पाछी करी। या। संतां ने बैठाया। या। निमण करया। अरे। और आपकी श्रद्धा भाव से, आत्मा से। हाँ। आप कन हो जको दंडोत लगायो। ए, दे दियो बा महाराज ने। हाँ। या। पूजा चढ़ावा अलख जी के मोड़। अरे, अरे। महिमा घणी माल थारे मेले, भाईड़ा मिले कोई भाव के ई मेले। मेले। रूपांदे जी लग्गा। हाँ। के रावलमाल जी आगलो गेलो तैयार करबा लागा। अरे, अरे। अब रावलमाल जी भगवान ने अरदास करे। हाँ। के हे प्रभु, हे भगवान, मने थारो आदेश भेज। अरे। जो मैं आऊं आपके। या। ओ मिनखा जूणी को बायरो तो मैं ले लियो। ए, बोला दिन खायो। अर ई कलयुग ने मैं देख लियो। या। ए तो गिणती का दिन है भगवान। हाँ। अगर पाछो चौमासो आय गयो ने। ए, वो बादशाह बुला ले मने। बुलासी तो वो तो। हाँ। तो काई भगवान एक परवानो भेजे है। भेजे। हाँ, अलख तणा अने आया परवाना है जी, जी, हाँ, हाँ। हरे रामा अलख तणा थाने आया परवाना। ए जी, अलख। ए। ओ। माल जी लीजो निवण कर जोड़े, थाली में 10 बाना आया रे, ए जी, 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 हाँ। ओहो, माल जी लीजो जो। निवण कर जोड़े, थाली में 10 बाना रे आया। ए जी। या। या। ए कली केवड़ा दाखे बिजोरे, महिमा घणी माल जी के मेले रे, हे जी, जी, हे। ए हे, कली केवड़ा दाखी बिजोरे, महिमा घणी, अरे माल जी के मेले, हे जी, जो, हे। अबे कना। हे मेला में मिले सब संत किरोड़। या। भाईड़ा का मेला भाव सूं ई भरिया रे। हे जी, जी, जी। ओ हो जी, जी, जी। बोलो क्यों? हाँ, भला नाम भगवान को रियो, बैठी सभा जुगा जुगी जीवो। हाँ। अरे सकल के साईं, अरे हुंकारो देवे जगह को के बोई काई। काई, निरोगो राखे भगवान। अब केवे। हाँ। अलख तणा एक आया परवाना। अच्छा। आपने कोई किनको पतंग आवे ने ऊपर से। अच्छा। जियां रावलमाल जी के कने आर पड़ियो कागज। हाँ, कागज। या। बीमें लिख्योड़ी। अरे। अरे संतां, कद भी पधारो आप। ए गेट खुला है थांके लिए। हाँ। या। रावलमाल जी, हाँ। बठे सी जाता थोड़ी एक बड़ाई आयगी। एक घमंड आयो, घमंड। अरे क्यों, भगवान को परवानो आयगो आपणे कने? अब आपां ने पूछणो कुणने? हाँ, चालो। अब उडीके के भाई कद तो है गुरु महाराज अठूं रवाना हुए। हाँ, कद आपां चालां? अरे कद रवाना हुआ? या। ज्यों ही संत मूर्तियां जो आयड़ी, हाँ। बे विदा हुया। अरे। मिनट 2 मिनट को फर्क हुयो, लहरो लहर ही रावलमाल जी रवाना होगा। वाह, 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 वाह। रूपंदे जी कियो रे दारू। दारू। संत सी जावे, केरी कोनी जावे आज तो। हाँ, काई बात है। कियो अठे ही जाता होला। अरे कियो नहीं, अगर लार दूसरो है काल। ए, संभाला ने। हाँ। पूछ भाई। हाँ। दारू मेघ धण्या को मन वरे। अरे, अरे। दारू पूछे दवादस जोड़। हाँ। काई थांके काम खसेगढ़ जावो, सांची कह द्यो म्हाने मोटोड़ा राठौड़। राठौड़। रावलमाल जी। हाँ। हाँ, बड़ा। रावलमाल जी दारू ने अरे। मुंडा से जवाब नहीं दियो। या। हाथ हिला दियो के छेड़े हुई। ए, थारो काम कोनी बा। अरे दारू, काई बोल्या? हाँ। कियो बोल्या काई? ए तो इशारो ही करियो है खाली। या। तो दारू, कोई बात कोनी। हाँ। बाद में देख। या। आपकी भक्ति सूं हाँ। काई आरंभ रचे है। अरे। है। काई देखा अमर बातां बणे है। या। ओ मूरत काढ़ चढ़ गो सीधे माला, ओ मूरत काढ़ चढ़ गयो रे सीधे माला, बड़ निशान घूर्या घमसाण, डेरा दिया रे वो शहर के बारे। या। आरंभ रच गो इंद्र के जोड़े, महिमा घणी रे माल जी के ले। या, या। धन्यवाद। या। ओ मेला में मिले सब संत किरोड़, भाईड़ा का मेला रे, भाव सूं भरिया रे। बोल सतगुरु दीन दयाल की जय हो। या। मूरत काढ़ चढ़ियो सिद्ध माला। हाँ। बड़ निशान घूर्या घमसाण। अरे। बे डेरा दिया शहर के बारे, आरंभ रच दिया वो इंद्र के जोड़। जोड़। रावल माल पूग्यो। हाँ। लेकिन वो दरवाजो बंद लादे। ए, वाह, वाह। आगे रस्तो कोनी मिले रावल माल ने। या। सोचो रावल माल। हाँ। अरे तने तो भगवान बुलायो है। अरे, अरे। अरे परवानो थारे कन्ने है। हाँ, जेब में। फिर ओ रस्तो क्यों कोनी मिल रियो तने? या। गेट कियां आएगो? या। रावल माल राज करियोड़ो, बुद्धि बैठी। या। अरे जीवड़ा, आपां मरतु लोक में हा। हाँ। तो आपणा दरवाजा भी टेम का खुलता। ए बाबा। तो ये तो सृष्टि का मालिक है। या। या तो टेम का खुली। या। या फेर तू आवाज लगाई। ए लगाओ। आवाज लगाई के दरवानी, दरवाजो खोल। हाँ। दरवानी कियो, कुण है? हाँ। तू तू है कुण, आ बता। कियो मैं हूँ रावळ माल। या। भगवान ने कियो जी कोई रावळ माल आयो है। हाँ, कोई मृत्यु लोक में। हाँ। अरे की बात तो ठा है मने। हाँ। लेकिन चूकेड़ा ने 84 है, वो चूको थोड़ो। हाँ। दरबानी। हाँ। बिण पूछ। अरे। के कसी राणी से जोड़्यो हथलेवो। हाँ। कसी राणी से तू बांध्यो मोड़। हाँ। कस्या गुरु को पंजो धरायो। अरे। कस्या रखिया की ताप्यो पोळ। जाओ, जाओ। अत्ती बात पूछ। हाँ। पूछ्यो, कियो भगवान, आ बात क्यों है? हाँ। जे रावळ माल जी सोच्यो रे, अत्ती बताबा में तो दरवाजो खुल जासी, काई बेजा बात है। हाँ, कह दियो। कियो राणी चंद्रावळ से मैं जोड़्यो हथलेवो। अरे राणी रूपांदे से बांध्यो मोड़, गुरु उगम सिंह को पंजो धरायो। या। अरे मैं धारू रखिया की ताप्यो पोळ। पोळ। मैं बो रावळ माल हूँ। या। कियो राणी रूपांदे जी है की क्यों कोनी? कोनी। तो बां कने गंगा जळ घोड़ो है की, वो ले आया की क्यों कोनी? कोनी, कोनी। अरे गणेश मूर्ति है एक, ले आया की क्यों कोनी? कोनी जी। एक पाडळ गाय है। बा ई कोनी। अरे वो धारू मेघवाळ। ए वो बक्सो। अब वो बक्सो ही होतो है। अब केवे। हाँ। ए चीजां क्यूं ही कोनी कियो। या। कियो जणा फाटक बंद कर दे। बैठो रहे। या, बंद कर दे गेट। रावळ माल सोच्यो। हाँ। ओ दरवाजो तो भाई रूपांदे जी आसी जणा ही खुलसी। जणा ही खुली। केवे दुर्मत में दरसे कोनी दाता। हाँ, हाँ। अरे पच पच मरे है गिंवार। अरे। किरोड़ करणी काम कोनी आवे, भले ही तीर्थ कर ल्यो हजार। हजार। भले ही नगरी में दुर्मत हो जाओ, हाँ। भले ही घर में हो जाओ, दुर्मति, हाँ तो हो जाओ, भजनिया में ही बोली हुई दुर्मति, लेकिन गलती है तो। हाँ। वो तो सबके लागू है नेम। रावळ माल जी सोच्यो, ताली बड़ाई तो चले कोनी है भाई। या। परवानो भेज भी रूपांदे जी ने। अरे बिण भेज मैसेज। हाँ। अरे बा आसी जणा ही दरवाजो खुली। हाँ। तो काई देगा, परवानो भेजे काई बात है? ए मल्लीनाथ जी थाने लिखियो परवानो रे। ओ, हाँ। अमरो जजो। हे मल्लीनाथ थाने लिखियो परवानो, हे जी, हे। ओ राणी बिटियाणी बीजो निवण कर दो। या, या। ए थाके बिना अने ठोड़ कोनी लादिए, ए जी, जी, हाँ। ए राणी बिटियाणी बीजो निवण कर जोड़, थाके बिना मने ठोड़ कोनी लागी। ए जी। ए। या। टिक्या मोटोड़ा राठौड़, महिमा घणी ए मालजी के मेले रे हो। ए जी। बोल सनातन धर्म की। अब कांई हो के हाँ। बो ही किनको पाछो पड़ियो। अच्छा। दारू ने कियो। हाँ। कुण कियो? रूपादे जी कियो, दारू। हाँ, इन बांस देगा कांई है। बे संत गया न काल। ए बाबा। अब बांका परवाना है कियो। बांका है मैसेज। भले ही तू पढ़ा ले। हाँ। दारू बचायो। हाँ, खुद कोनी बचे वो। पढ़ेड़ो कोनी होतो। हाँ, दोपहरी पढ़ेड़ो। हे रूपादे जी। हाँ। थाकी बात गलत गई। अरे। कियो कांई? हाँ। गलत कियां गई? कियो गलत इयां गई। हाँ। हाँ, जरूर आपां ने बुलावे तो है। हाँ। पण बे रावल माल जी थोड़ा ही बुलावे तो। ए, ओ शख्स दूसरो है। ओ तो कोई मल्लीनाथ है। हाँ। रूपादे जी ने कड़कड़ हंसी चाली। ए दारू। अति समय कोनी आपने। हाँ। ई बात को उत्तर लेवे। हाँ। जब म्हारी सुणे। अरे। कियो होणहार हिरदे बसे। हाँ। अर जैसी रहवे शुद्ध। शुद्ध। कियो जसी जसी आफत पड़ेगे। हाँ। ए जसी हो जाए बुद्ध। बुद्धि अकोप री। हाँ। तो कियो रावल माल जी। हाँ। बई लिखियो परवाना ने। अरे। अरे देख, ओ तो तू नांव की कवे। हाँ। समय आबा परे। अरे। आदमी को गांव चेंज हो जाए। या। और समय आबा पर कपड़ा चेंज हो जाए। या सापा हो जाए चेंज। हाँ। हाँ। तू तो एक काम कर। अरे। रथ मेल्या श्रृंगार। हाँ। जको कियो आपां चालां। या। तो कांई दारू भाई रथ मेल्या के हाथ घाले। अरे, अरे। अरे कांई अमर बात बणे, कांई राम सबाई सुणे। सुणे। बोलो श्री गंगा मैया की जय। सतगुरु दीन दयाल की जय। बोलो अमर आत्मा की जय। 2 मिनट चाय पी लो है। थोड़ी बंद कर। हाँ, तो पाछो बीच कहीं आप ध्यान लगाओ, थोड़ी सी और है कथा, और बढ़िया धार्मिक कथा है। सतगुरु दीन दयाल की जय हो। 1 मिनट। तो रावल माल जी परवानो भेज दियो, रूपादे जी कह दियो, भाई रथ मेल्या ने श्रृंगार। या। क्यों कह दियो कि भाई रथ मेल्या है जका बी राणी चंद्रावल का। या। अरे बा अभिमानी जीव ही। ए बाबा नुगरी ही बा नुगरी। हाँ। हाँ। हाँ, अभिमानी क्यों ही? के बिने आत्मज्ञान कोनी हो। अच्छा। बाकी बा पहली रावल माल जी के राणी बा चंद्रावल ही। वाह, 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 वाह। तो बा भी ज्ञान ने लिए बैठी। ए, मैं हूँ प्रथम। हाँ, ये कलयुग वाला ने। या। के भाई, आपणे होते हुए आ राणी कठूं आयगी और राजधानी आपणी। हाँ। मेन आपां तो ई विचार के मायने बा डूबगी गाड़ी। हाँ। ओ थारे पहली मैं परणी आई। ऐ थारे तो पहली मैं तो परणी आई। थारे पहली मैं बांध्यो मोड़े, राणी बिटियाणी आज सिद्ध सारू जावे। ओ म्हारा पीवर का रति पूरा रेगा वाह भाई। महिमा घणी रे माल जी कने। या। या। ओ मेला में मिलसी संत किरोड़, भाईड़ा का मेला रे बाल सुई भरिया। सतगुरु दीन दयाल की जय हो। दारू गियो। हाँ। राणी चंद्रावळ कियो, कियां आयो? ए, वाह, वाह। कियो भाई रूपांदे जी भेज्या, कांई काम? हाँ। कियो रतबेलिया सिणगारणा है। या। रवाना हो जा कियो पाछो। ए, गेट आउट। बीने भेज। हाँ, रूपांदे ने। हाँ, बा बड़ी बणबाळी है ने। ए, बिग। हाँ, आज म्हारी जरूरत पड़ी है बीने। या, बोला दिन क्या भी। अब रूपांदे जी तो बे तो गाडा भर्योड़ा। हाँ। जी बळबाळा कोनी आ। या। सत्संगी जीव आ। हाँ। बात बात पर रीस आवे। हाँ। बात बात पर अभिमान करे। अरे। अपने आप में सोच लेणो, बीने कहणो नहीं। या। सोच लेणो, मन में डाब लेणो कि भाई ईंकन ज्यादा ज्ञान कोनी। कोनी। छेड़णो नहीं। अरे। छेड़ियों के। राणी रूपांदे जी धड़ा धड़ा गई। हाँ। बोलो गंगा माई की जय। जय। हे बाला। हाँ। कांई कहवे तू? अरे। कियो कांई कहवे, तू कांई कहवे? हाँ, बा बता। के मैं आ कहूं, ए रतबेलिया सिणगार। हाँ। और आपां चालां, आज आपणो कोई शुभ दिन है। अच्छा। बा राणी चंद्रावळ के थारा तो शुभ दिन ही है, म्हारो तो सुरजिया तो तू अठे पग दियो ने। ए जी दिन हुई। ई राजधानी में। हाँ। अर तू जाया हूं शुभ दिन आसी, देख ले। अरे। राणी रूपांदे जी कियो बाला। हाँ। इयां का मोटा शब्द है। अरे। मैं तो मुआ लेसूं। हाँ। पण ये तू आज म्हारी हाथ जोड़ियां की राख। हाँ। तू उठ चाल म्हारी साथ है। अरे, अरे। राणी चंद्रावळ कियो सी चालां? हाँ। ये कियो तू पूछे मत, आज तो आपणे भगवान का दर्शन हो जाए। अरे, अरे। राणी चंद्रावळ फेर हाथ जोड़ लिया। हाँ। कियो मैं तने बारंबार नमस्कार करूं। या। ये तू ही मिल ले भी राम जी। हाँ, तू ही हाथ लगा ला बांके। अब रूपांदे जी कने अति समय कोनी। अरे। कियो दारू, आपणे तो वो गंगा जल घोड़ो खोल, हाँ। पाडल गाय खोल। अरे। अर बा गणेश मूर्ति ले। हाँ। और तू आ जा कियो म्हारी साथ। अरे। ए सतवाळो तरंग अगम में आलो रे। ओ हो हा। अरे रामा सतवाळो तरंगी अगम में हाल्यो हे जी। ओ बहुत अच्छे। या। ए ताली करे वो घणारी में जो। ए सतवाळो तरंग अगम में हाल्यो रे, हे जी भाई जियो हे। ए ताली करे घणारी में जोड़े, सतवाळो तरंगी अगम नहीं हाल्यो, ए जी, ओ जी। या। बोलो गुरु महाराज की जय हो। सत को तरंग अगम ने हाल्यो, ताली करे घणा रिमझोल। वाह, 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 वाह। सत का साथ सुरगा में पूग्या। अरे। गोखा बोल्या दादर मोर। मोर पीकू। दारू सोच्यो। हाँ। के भगवान जाणे भाई, अब कोई 50 कोस, 20 कोस, कोस खांड चालणो तो पड़ी आज पैदल। या। अब लेकिन दारू हाँ। आज्ञा को पालन बराबर करतो। अरे, अरे। दारू ने कह देता कि नान्या अठे ही गए, ओ ले अठे ही हूँ मैं। हाँ, ऊभो रहतो मैं ना। हाँ। प्रेमी सज्जनों, हाँ। घर से बाहर कदम रख्यो। अरे। अरे। कियो धारू अठे ही रुक जा। ए ढब्बे। कियो कांई हुयो? हाँ। अत्तान तो सीधी की सीधी पालकी उतरी। आयो पीवाण। इम बैठ कियो। हाँ, आगली सीट थारी है। हाँ। सत का साथ सुरगां में पूग्या। अरे गोखां बोल्या दादर मोर है। अरे। सीधी की सीधी पालकी तो उतरी, सीधी की सीधी पाछी चढ़ी। या। धारू तो विचार करतो ही रह गयो कि ए जीवड़ा। हाँ। जिंदगी तो पूरी खराब हुई और शरीर तो कोई काम में कोनी आयो। अरे, अरे। लेकिन अब मौज बण गई, कियो रे रूपंदे जी तो इयान का। हाँ। सीधी बाने भगवान की पालकी आई है। वाह, वाह। रावल माल जी तो बैठा गोखां पर। अरे, अरे। कोई दरवाजो तो खुल्यो कोनी। हाँ। एक कानी बा पालकी दूर री। हाँ। अब एकला बैठे बैठे ने कांई उदासी आवे। ए वाह वाह। निमन का होयाड़ा बैठा, अचानक वो गेट खुल्यो। अरे, अरे। रावल माल जी चारूं बंड देख्या, कियो कोई आयो दीखे मरतू लोक मूं। या। जणा ही कोई दरवाजो बिन कियां खुल्यो है। वाह, वाह। पण जको अबके आयो है ने, हाँ। वो आपणो बारियो है रावल माल। या। आवाज दिया पहली दरवाजो खुल्यो है। अरे। नहीं तो आपां तो कत्ता बाहर तो बकरिया तो कोनी खुले। जाओ। इतना तो पालकी नेड़ी आयगी। या। रूपंदे जी कियो ठाकरां। हाँ, उठो। जल्दी करो, जल्दी करो, कियो। बैठो, बैठो, जगह कोनी। अरे रावल माल जी सोच्यो रे, आ तो रूपंदे जी। हाँ। अब बींको जको मान गुमान पहली सूं खत्म होयोड़ो हो। अरे। और पेरियो पियो। हाँ। थोड़ो घणो बड़ाई करेड़ी ने। हाँ। बठे बिल्कुल ही धुपगी। ए, बानी होगी भी। कियो रावल माल क्यूं ही कोनी है तू ईंके सामने। हाँ। ई रूपंदे जी के सामने कुछ भी कोनी है। हाँ। अब चुपचाप रह जाओ, भगवान का दर्शन हो जाए। अरे। रेशम की डोर, हिंडा घल्या रे रेशम की डोर, करोड़ देवता मन में मुळक्या। ओ झोटा दे रिया, ओ झोटा दे रिया नंद किशोर, महिमा घणी रे माल जी के मेले। बोल अलख साहेब की जय हो। दिया। सामे भगवान हिंडोला में बैठा है। अच्छा। ए देवी देवता पग चंपी नीचे बैठा। भैया पग दाबा। अरे बांको पालनो हलावां। भैया। भगवान की निजर पड़ी। ए रूपादे जी पर। हाँ। भैया। रुको, स्टॉप लगाओ देवी देवता। ए, वाह, वाह। पालणा मूं झट केसी नी उतरिया है। या। खुद आपका हाथां हूँ। हाँ। हाथ जोड़ने बाने पालणा बैठा है। बैठा हो भी धारू मेघवाळ। हाँ। अब आ तो ये है भाई। हाँ। के ओ भक्ति पर बात है। अरे। के ऊंच नीच को कोई कारण कोनी। कोनी। अरे चौगट बीच पड़ी, कहवे कबीर, अरे सुणो रे भाई संतो, आ आवागमन सूं टली जाओ। अगर हुवे कोई भक्ति करबाळो भगवान को बंदो, तो जाति नाति को कोई कारण कोनी। कोनी। देवी देवता हाँ। कुछ विचार करियो मन में। अरे, अरे। कि आपां तो ये पालणा के थोड़ा अड़ भी जावां। हाँ। तो यां थोड़ा निजर भी अलग हो जाए। लेकिन ए तो खुद बाहर ही मरतु लोक में आया है। हाँ, अभी, अभी। आ तो बस भगवान आ, अति टाइम कठे ही बने। हाँ। कियो देवता, थाकी बात को प्रश्न सुण लियो थे। अरे। थाके मन में कोई बात उपजी है? हाँ, सत का भजन सुण्या रे तो साजा रे। हाँ, ओ, हाँ। हरे रामा, सत का भजन में तो सुण्या ये तो साजा, ए जी जो, ए। ओ जूना लखिया की सेई ठोड़े, ये साध परखमा तन मन सूं प्यारे। ओ, ए हाँ। या, खड़े रहो। ए जद पाई रे, ए सुरगा में ठोड़े, महिमा घणी, ए माल जी के मेले रे, ए जी, जी, जी। सतगुरु भगवान की जय हो। कियो निवास जरूर करियो। हाँ। मरतु लोक में। करियो। पण आंकी जकी मेन डोरी ने कनेक्शन। कनेक्शन। वो म्हारे में हो। या। अरे यार, रूपादे जी, आ तो महान शक्ति है। अरे। कई जुगां से। हाँ। आ तो कई जन्मां में म्हारी भगती तो है। वाह, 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 वाह। आ तो मैं तो ई वास्ते मरतु लोक में भेजूं। हाँ। भाई कोई अभिमानी जीव है, हाँ। पण सुधारवा तक आ शक्तियां ने भेजूं। जाओ। देखियो, जेसळे चोरी धाड़ा करतो, हाँ। वो ही आबाळो ही है कियो। अरे। तो के सत का भजन सुण्या है साजा। बाबा, बाबा। ए भजन या बात ज्ञान ध्यान की, ए सत की सुणी। अरे। बाकी कियो उन्नु सुणता उन्नु काढ देता। ए, डीजे कुमार। सत का भजन सुण्या है साजा, जूना रखिया की सही ठोड़ है। ठोड़। साध परखमा तन मन सौंप्या, हाँ। जद पाई है सुरगा में ठोड़। ठोड़। नहीं तो मरतु लोक में बोला ही आवे अठे। हाँ, भेजा। हाँ। मेळा में मिले सब संत किरोड़ भाईड़ा, मिले एक भाव कई मेळे। अब कियो देख, कोई जाज हुवे, बी जाज के मायने कियो एक नुगरो बैठ जाए, जब बा डूब जाए। बा पिंदे बेटे पिंदे। कहवे, एक छोटो दृष्टांत है, एक नदी के किनारे न्याव वालो। अच्छा, केवट। हाँ, केवट। एक संतां ने कहीं कोई दूसरी तीर पर जाणू हो। अच्छा, अच्छा। बी केवटिया ने कियो रे, थोड़ी म्हारे जल्दी है। हाँ, तो मने पुगा दे तू। और तू थारी जहाज ने चलाई, 2 रुपया बेसी ले लीजे। अरे। केवटियो कियो महाराज, 2 रुपया वाली बात कोनी। हाँ। थे बैठो, बा चालां। अरे। महाराज बैठ्या 2, 4, 5 मिनट। हाँ। इता ने एक सवारी आई। आई, आई। बीसवारी के कन्ने एक जानवर हो। जानवर। हाँ। अरे वो मोटो जानवर हो। अरे। गुरु महाराज देख्यो, कियो ओ नहीं बैठ जाई। अरे। बे मन में विचार करियो। हाँ। जित्यान ने वो केवटी आलो कर बात अर बीने जहाज के मां बैठा लियो। या। गुरु महाराज वो बैठ्यो और गुरु महाराज उतरगा। वाह वाह। अजी के महाराज चालां आगे। हाँ। कियो अब तू ही जा। एक हो जाऊं। इता में एक बाजीगर आयो। ए बाजीगर। वो भी बांदरी ने लेयो साथ। ए खांदे बैठा। महाराज ने कियो, महाराज अब तो कियो थे बैठ्या ने रवाना, कियो अब मैं बैठूं ही कोनी, आज डूबसी कियो। हाँ, बैठतो तो कोनी बैठूं। हाँ। अजी महाराज थे कांई अता रामजी हो? हाँ। मैं रामजी कोनी। या। कियो जरा? हाँ। कियो मैं तने कह दियो ने, हाँ, आ जा डूबसी। डूबजी, डूबी। मने उदाहरण दियो, कियो तू देख लीजे बाहर। हाँ, अध बीच में जाओ। कोई भगवान ही बचावे तने। अरे। खेवटियो मन में विचार करियो, छोड़ो रे, बाबा जी को माथो खराब है कोई। ये हमारो खेल करे। रवाना करी। हाँ। अब बीं में एक असवारी और हो, कोई कुबदी हो वो। कुबदी हो कोई। वो बैठ गो। अच्छा। बीड़ियां को शौक ज्यादा हो गयो। हाँ, हाँ, शंकर जी है ना। खुद मरबा को धोखो कोनी। अरे। पण बैठ्यो बैठ्यो माटो चालूणी करी। ए, सिलगाई है बीड़ी ने। बीड़ी तो सिलगाई जकी ठीक है। हाँ। पण सिलगातो सिलगातो वो तो कुबदी हो, कुबदी आज ही वे ने, हाँ। जका कुबद करिया बिन मगर रोटी कोनी गळे। कोनी गळे। वो भी बांदरी के छिटा दी बीड़ी। ए बाबा। के बा बांदरी उछली। ए घाली बाहर। नाड़ आली, नाड़ पर जार पड़ी। बी ऊंट पर। हाँ। हाँ। ऊंट एकदम से चिमक्यो। ए, अलडाट बाज्यो। और के वो पड़्यो। या। पड़्यो और के एक बंडा वो जहाज डूबी। या। गुरु महाराज सारे सी आ वो जहाज ने कोई मुश्किल हो भगवान ले आ पाछी किंदारे। या। कियो महाराज थाने कांई ठा पड़्यो जहाज डूबसी, आ तो डूब ही गई आज तो कोई। अरे, अरे। दियो लियो ही काम आयो, कियो तलो आइटम भरियो न तू। हाँ। जिको ठा पड़ गो मने। या। तो आ एक आपणी जकी न्याव है, हाँ। गृहस्थी रूपी न्याव है, आ भी डूब जाए, इने सही माल नहीं भरां ईं में। अरे, अरे। तो आ भी डूबेड़ी समान है। हाँ। तो के भाई, ईं में एक खेवटियो इयाण को। अरे। भगवान कह रिया है कि ईं में एक खेवटियो इयाण को, वो तिराई है पूरी न्याव ने। या। कियो कुण? कियो आ रूपादे जी। अरे। आगे दर्शन कठे लिख्या। हाँ। पण आ रूपादे जी वैरी से परिवार ने म्हारा दर्शन करावे। वाह, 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 वाह। अरे ठाकर एक बिहग साराई। ओए। ठाकर एक बिहग साराई। सारा को सिरायत राणी रूपादे जी मोड़, माणक दान सतसंग में पाया। पाया, पाया। पीर जी गायो निमण कर जोड़, आ महिमा घणी रे माल जी के मेल। या, या। मेला में मिले सब संत किरोड़, भाईड़ा का मेला भाव सूं भरिया रे। या। सतगुरु दीन दयाल की जय हो। ठाकर एक भेग साराई। हाँ। सारा को सिरायत राणी रूपादे जी मोड़। अरे। माणक दान सत्संग में पाया, पीर जी गायो है निवण कर जोड़। वाह, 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 वाह। तो ओ रावण माल जी को, रूपादे जी को, सह परिवार को स्वर्गवास कथा जसी मने याद ही आपरे सामने सुणाई, गलती में सुधार करजो। बोलो सतगुरु दीन दयाल की जय हो।